का हो नेहा, यूपी में का रहल? बिना बिजली के रतिया अन्हार रहल, गुंडन के राज रहल, फिरौती रोजगार रहल, दूसरे के जमीन पर दूसर कब्जेदार रहल, साधु संतन के लाठी या गोली मरात रहल, रोजी रोजगार बदे मनई बहरे परात रहल, सड़की पर भैंस दौड़े सड़किए पर बन्हात रहल, आजम खानवा के भैंसिया तो महीनन खोजात रहल, और सोना चांदी तो छोड़ दे टूटियो चोरात रहल। टूटी चोरवन के संगीन से एलएमजी पकड़ात रहल, और शैलेंद्र सिंह जैसे अधिकारियों पर मुकदमा लिखात रहल। ई तो होत रहल यूपी में। अब यूपी में का बा इहो सुनला। अब तो यूपी चमकदार बा, पुलिस धमकदार बा, मस्ती में मनत आपन तीज त्योहार बा। मंत्री के बेटवा अगर गुनहगार बा तो 2-3 दिन के अंदर उहो जात कारागार बा। हमार चौकीदार तो पूरा जिम्मेदार बा, और चौकीदारे के वैक्सीनवा से कोरोनवा लाचार बा। सदियन के बाद अब तो बनत राम दरबार बा। विंध्य कॉरिडोर, विश्वनाथ कॉरिडोर तोहरा नइखे सुझात बा, और हमके बुझाता तोहरा चढ़ल बुखार बा। यूपीए में मिलल तोहरा सुघर भतार बा, और पूछे ताड़ू यूपी में का बा? इहे बा, बुझ लू। और कुछ चाहिए तो बोली हा, उहो मिल जाए।